वंदे मातरम जय श्री राम। ए जातिगत जनगणना ना आगरु केबे लाभदायक हेइची ना आगकु केबे लाभदायक हो। ए जातिगत जनगणना हिंदू समाज को भाग भाग करिवो, शेषरे हिंदू समाज को भारत को सर्वनाश करिवो। बीजेपी सरकार स्पष्टीकरण करू जनगणना केवल हिंदू मानकर हबो ना मुस्लिम ख्रिस्टियान अन्य मजहब संप्रदायर हबो। भारतीय राजनेता माने राजनीति कम अभिनय बेसी करचंती। अल्प किछि दिन तले निज राजनीतिर स्वार्थ साधना पई हिंदू मानकू एकजुट करिया पई सबु प्रकार प्रयास करथिला। आ तार बड़ बड़ नेता माने आसी भाषण देउथिले, बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो नेक रहेंगे। इसलिए कांग्रेस और उसके साथियों का एक ही मिशन है, समाज को बांटो, लोगों को बांटो और सत्ता पर कब्जा करो। इसलिए हमें अतीत से सबक। हमारा अगला कदम जाति जनगणना होगा, जो मैंने वायदा किया था इसी हाउस में। यहां हम कास्ट सेंसस लागू करेंगे। ये हंसने की बात नहीं है, ये जाति जनगणना है। सबक लेना है, हमें हमारी एकता को ही देश की ढाल बनाना है। हमें याद रखना है, अगर हम बटेंगे तो बांटने वाले महफिल सजाएंगे। हमें कांग्रेस और महाअगाड़ी वालों के मंसूबों को कामयाब नहीं होने देना है। हिंदू माने एकत्रित होबा, जाति रे बांटीबा नहीं, आमे समस्त एकत्रित रहिबा। हठात किना तार ए हृदय परिवर्तन कोन पाई हेची आ हिंदू मानकर जातिगत जनगणना कोन पाई मोदी सरकार आरंभ करिया पाई जाउ। भारत रे प्रथमे डकायत चोर लुटेरा अपराधी इंग्रेज माने हम हिंदू मानकर जातिगत जनगणना करथिले। 1931 मसिया हर्बर्ट रेस्ले नामक इंग्रेज अधिकारी प्रथमे हिंदू मानकर ही जातिगत जनगणना भारत रे आरंभ कर। विदेशी विधर्मी लुटेरा मानकर उद्देश्य को तो बुझी होउथिला डिवाइड एंड रूल। हिंदू मानकू जाति जाति रे भाग कर, भारत उपरे आक्रमण कर आ भारत रे राज कर। किंतु वर्तमान लो ए कला इंग्रेज मानकर उद्देश्य कोन पाई दीर्घ 94 वर्ष परे भारत रे हिंदू मानकर जातिगत जनगणना आरंभ करा जाउछि। वास्तव रे भारत रे बहुत समस्या अछि। धर्मनिरपेक्षता ना रे हिंदू मानक भावना सह खेली सेमानकु केवल भोट बैंक भावे व्यवहार करा जाय। किंतु तार विपरीत अन्य मजहब संप्रदाय सहित मुस्लिम ख्रिस्टियान मानक सहित तुष्टिकरण ना रे सेमानकु एक तरफा सबु प्रकार सुख सुविधा जगै दे आछंती भारतर प्राय सबु राजनैतिक दल। भारत हेउची गणतंत्र। भारतर जेते भी राजनैतिक दल अछंती, से बीजेडी हो, कांग्रेस हो, बीजेपी हो, कम्युनिस्ट हो, ममता मान हो, अखिलेश यादव हो, किंबा जेते भी राजनैतिक दल अछि, एमाने जो मात्रा आग्रह होउचंती हिंदू मानकर जातिगत जनगणना पाई, एमाने कोन सही मात्रा रे अन्य मजहब संप्रदायर जातिगत जनगणना पाई तत्पर अछंती ना केबे भी सेमानकर जातिगत जनगणना करचंती। से मुस्लिम रो शिया सुन्नी अहमदिया बहरेलिया हो किंबा ख्रिस्टियान मानकर कैथोलिक बापिस्ट प्रोटेस्टेंट सेमानकर जो सबु वर्ग अछि सेमानकर केते बेले कोन जातिगत जनगणना हेची, सेमानकर वर्गीकरण हेची। जमा भी नुहे, केबे भी नुहे। अरे भारत परा धर्मनिरपेक्ष, एठी समस्तक पई समान आईन। जदि जनगणना करिवार अछि, प्रथमे रोहिंग्या बांग्लादेशी अनुप्रवेशकारी जिहादी मुस्लिम मानकर कर दिन राति 24 घंटा सक्रिय अछंती। जनगणना सही मानकर कर जो देशद्रोही मुस्लिम महिला माने भारतीय होई पाकिस्तान रे जाई बाहा हिचंती आ पाकिस्तान रे बाहा ही आसी भारत रे रहिचंती। समानकर पिला को जन्म करिचंती जे माने गोटिए गोटिए एटम बम। सही माने ही
ଭାରତର ପ୍ରତ୍ୟେକ ଜାଗାରେ ପ୍ରତ୍ୟେକ କୋଣ ଅନୁକୋଣରେ ଆଗକୁ ମୁର୍ଶିଦାବାଦ, କାଶ୍ମୀର, ସମ୍ବଲ, ବାଲେଶ୍ୱର, ଭଦ୍ରକ ଭଳି କାଣ୍ଡ ଘଟାଇବେ। ସେଇମାନଙ୍କର ହିଁ ଜନଗଣନା କର। କ'ଣ ପାଇଁ ଭାରତୀୟ ନାଗରିକ ହୋଇ ପାକିସ୍ତାନ ପ୍ରେମରେ ଜିହାଦୀ, ଦେଶଦ୍ରୋହୀ, ଭାରତ ବିରୋଧୀ ପାକିସ୍ତାନୀ ମାନଙ୍କୁ ବାହା ହେଇ ଆସି ଭାରତରେ ରହିଛନ୍ତି। ସେମାନଙ୍କର ଜନଗଣନା ପ୍ରଥମେ କର। ଜନଗଣନା ପ୍ରଥମେ ସେଇମାନଙ୍କର କର ଯେଉଁ ବିଦେଶୀ ବିଧର୍ମୀ ଜିହାଦୀ ମୁସଲିମ ମାନେ ଅନୁପ୍ରବେଶ କରି ରୋହିଙ୍ଗ୍ୟା, ବାଂଲାଦେଶୀ, ପାକିସ୍ତାନ ମାନେ କୋଟି କୋଟି ସଂଖ୍ୟାରେ ଭାରତରେ ରହିଛନ୍ତି ଆଉ ଭାରତର ସବୁ ପ୍ରକାର ସୁଖ ସୁବିଧା ନେଉଛନ୍ତି, ସବୁ ପ୍ରକାର ସବସିଡି ନେଇ ଭାରତର ସର୍ବନାଶ ପାଇଁ, ବହୁ ସଂଖ୍ୟକ ହିନ୍ଦୁ ସମାଜର ସର୍ବନାଶ ପାଇଁ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଅପରାଧ କାର୍ଯ୍ୟରେ ଲିପ୍ତ ରହୁଛନ୍ତି ଆଉ ଭାରତର ସବୁ ପ୍ରକାର ଖୁଫିଆ ତଥ୍ୟ ବିଦେଶୀ ବିଧର୍ମୀ ଆମ ଶତ୍ରୁମାନଙ୍କୁ ଦଉଛନ୍ତି। ଜନଗଣନା ପ୍ରଥମେ ସେଇ ହାରାମିଖୋର, ଭଡୁଆ, ଦଗଲା ନେତାମାନଙ୍କର କର ଯେଉଁମାନେ ନିଜର ନିହିତ ସ୍ୱାର୍ଥ ପାଇଁ, ଭୋଟ ବ୍ୟାଙ୍କ ପାଇଁ, କେବଳ ସତ୍ତା ପାଇଁ ଦେଶର ସୁରକ୍ଷା ସହିତ ଖେଳ ଖେଳୁଛନ୍ତି। ଦେଶର ସର୍ବନାଶ ପାଇଁ ହଜାର ହଜାର କୋଟି କୋଟି ଲୋକମାନଙ୍କ ଭାବନା ସହ ଖେଳି, ସେମାନଙ୍କ ଜୀବନ ସହ ଖେଳି ଏହି ରୋହିଙ୍ଗ୍ୟା, ବାଂଲାଦେଶୀ, ପାକିସ୍ତାନୀ ଜିହାଦୀ ମୁସଲିମ ମାନଙ୍କୁ ଜଇଁ ପୁଅ କରି ଭାରତରେ ବସେଇଛନ୍ତି। ସେମାନଙ୍କୁ ଭୋଟ ବ୍ୟାଙ୍କ ପାଇଁ ରାସନ କାର୍ଡ, ଡ୍ରାଇଭିଂ ଲାଇସେନ୍ସ, ଆଧାର କାର୍ଡ, ସବୁ ପ୍ରକାର ସବସିଡି ସୁଖ ସୁବିଧା ଯୋଗାଇ ଦେଉଛନ୍ତି। ସେଇ ହାରାମିଖୋର ନେତାମାନଙ୍କର ପ୍ରଥମେ ଜନଗଣନା କରାଯାଉ। ଯଦି ବାସ୍ତବରେ ଭାରତର ଉନ୍ନତି ଚାହୁଁଛ, ପ୍ରଗତି ଚାହୁଁଛ, ଭାରତକୁ ସମୃଦ୍ଧ ଦେଖିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛ, ଭାରତର ଜନସାଧାରଣଙ୍କ ଉନ୍ନତି ଚାହୁଁଛ, ତେବେ ଏହି ହାରାମିଖୋର ଦଲାଲ ନେତାମାନଙ୍କର ଆକାଉଣ୍ଟ ଚେକ୍ କର। ଯେଉଁମାନେ ସମାଜ ସେବା ନାଁରେ, ଯେଉଁମାନଙ୍କ ପାଖରେ କିଛି ନଥିଲା, କିଛି କାମଧନ୍ଦା ନଥିଲା, ସମାଜ ସେବା ନାଁରେ ରାଜନୀତିକୁ ଆସି ରାଜନୀତି କରି ନେତା ହେଇ ଆଉ ବିଶେଷ କରି ସମାଜ ସେବକ ହେଇ କୋଟି କୋଟି ଟଙ୍କାର, ଅରବ ଅରବ ଟଙ୍କାର ସମ୍ପତ୍ତି ସେମାନଙ୍କ ପାଖକୁ କୋଉଠୁ ଆସିଲା, ସେମାନଙ୍କର ଜନଗଣନା କରାଯାଉ ଆଉ ସେମାନଙ୍କୁ ଚିହ୍ନଟ କରାଯାଉ। ସେମାନଙ୍କର ସବୁ କିଛି ଟିକନିକ ପାଇ ପାଇର ହିସାବ କରାଯାଉ। ସେମାନଙ୍କ ପାଖରେ ସମାଜ ସେବା ନାଁରେ ଏତେ ଟଙ୍କା ଆସିଲା କୋଉଠୁ। ଯଦି ଜନଗଣନା କରିବାର ଅଛି, ଭାରତରେ ଯେଉଁ ହାରାମିଖୋର, ଦଗଲା, ଜୟଚନ୍ଦ ଅଛନ୍ତି, ପାକିସ୍ତାନୀ ପ୍ରେମୀ ଅଛନ୍ତି, ଚାଇନା ପ୍ରେମୀ ଅଛନ୍ତି, ଭାରତରେ ରହି, ଭାରତରେ ଖାଇ, ବିଦେଶୀ ବିଧର୍ମୀ ଆମ ଶତ୍ରୁମାନଙ୍କର ଜୟକାର କରୁଛନ୍ତି, ସେମାନଙ୍କ ଜନଗଣନା କରାଯାଉ। ସେମାନଙ୍କୁ ତୁରନ୍ତ ଏନକାଉଣ୍ଟର କରାଯାଉ। ଅପରାଧୀ, ଭ୍ରଷ୍ଟ, ଲାଞ୍ଚଖୋର, ବେଇମାନ ଯେଉଁମାନେ ନିଜ କର୍ତ୍ତବ୍ୟରୁ ଅବହେଳିତ ହୋଇ ସାଧାରଣ ନିରୀହ ଭାରତୀୟମାନଙ୍କୁ ଦିନ ରାତି ଶୋଷଣ କରୁଛନ୍ତି, ସେହି ଅଫିସର ମାନଙ୍କର ଜନଗଣନା କରାଯାଉ। ଏକ ବିରାଟ ବଡ଼ ରାଜନୈତିକ ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର ରଚାଯାଇ ହିନ୍ଦୁମାନଙ୍କୁ ଭାଗ କରାଯାଇଛି। କେବଳ ହିନ୍ଦୁମାନଙ୍କୁ ହିଁ ଭାଗ କରାଯାଇଛି। ଭାରତ ପରା ଧର୍ମ ନିରପେକ୍ଷ। ତେବେ କ'ଣ ପାଇଁ ଧର୍ମ ନିରପେକ୍ଷ ଭାରତରେ ଧର୍ମ ଆଧାରରେ, ଜାତି ଆଧାରରେ, ସମ୍ପ୍ରଦାୟ ଆଧାରରେ ନିୟମ କରାଯାଇଛି? SC/ST ନାଁରେ ଏତେ ଦିନର ଆରକ୍ଷଣ ପରେ କ'ଣ ହିନ୍ଦୁ ସମାଜର ପ୍ରଗତି ହେଇଛି? ହିନ୍ଦୁ ସମାଜ ସଶକ୍ତ ହେଇଛି? ଆପଣମାନେ ବୁଦ୍ଧିମାନ ବିଚାର କରନ୍ତୁ। ଉନ୍ନତି କେଉଁମାନଙ୍କର ହେଇଛି? ସେଇ ନେତାମାନଙ୍କର ହେଇଛି। ଯେଉଁ ଦଗଲା ନେତାମାନେ SC/ST କହି ରାଜନୀତି ଖେଳି କେବଳ ନିଜେ ହିଁ ସଶକ୍ତ ହେଇଛନ୍ତି। ଯେଉଁମାନେ ଆମ୍ବେଦକରକୁ ମସିହା କୁହନ୍ତି, ତାର ଫଟୋ ଧରି ଏହି ଦଳିତ ଦଳିତ କହି ରାଜନୀତି କରନ୍ତି, ସେଇ ଆମ୍ବେଦକର ହିଁ କହିଥିଲେ ଭାରତରେ SC/ST ନାଁରେ ଯେଉଁ ଆରକ୍ଷଣ ଦିଆଯାଉଛି ତାହା ମାତ୍ର 10 ବର୍ଷ ପାଇଁ ହିଁ ଠିକ। ଯଦି ଅଧିକ ଏହି ଆରକ୍ଷଣ ରହିବ, ଏହା ସମାଜ ପାଇଁ ବିରାଟ ବଡ଼ ବିପଦ ଆଣିବ। ଆପଣମାନେ ନିହିତ ସ୍ୱାର୍ଥରୁ, ହୀନ ରାଜନୀତିରୁ ଉଠି ଥରେ ବିଚାର କରନ୍ତୁ। ଏହାଦ୍ୱାରା ହେଇଛି କ'ଣ? କେବଳ ହିନ୍ଦୁ ସମାଜର ସର୍ବନାଶ ହେଇଛି। ଏହି ଦଗଲା ହାରାମିଖୋର ନେତାମାନେ ସେମାନଙ୍କ ଭୋଟ ବ୍ୟାଙ୍କରେ ଟଙ୍କା ହାସଲ କରିଛନ୍ତି, ସତ୍ତା ହାସଲ କରିଛନ୍ତି। ଏଥିସହିତ ହିନ୍ଦୁମାନଙ୍କୁ ଜାତି ଜାତିରେ ଲଢ଼େଇ ହିନ୍ଦୁ ସମାଜର ସର୍ବନାଶ କରିବା ପାଇଁ ବିଧର୍ମୀ ଜିହାଦୀମାନଙ୍କ ସହ ମିଶି ଜୟ ଭୀମ ଜୟ ଭୀମ କହି ହିନ୍ଦୁ ସମାଜର ସର୍ବନାଶ କରିଛନ୍ତି। ସାରା ଭାରତ ବର୍ଷରେ SC/ST ମାନଙ୍କ ପାଇଁ ଆରକ୍ଷଣ ଥିଲାବେଳେ ଅଲିଗଡ଼ ମୁସଲିମ ୟୁନିଭର୍ସିଟି, ଜାମିଆ ମିଲିଆ ୟୁନିଭର୍ସିଟିରେ
कौन पाई आरक्षण नहीं जो हारामिखर दलित नेता माने कथा कथा रे आंबेडकर संविधान जय भीम रो नारा दियंती आपण माने प्रश्न पचारंतु ए दलाल हारामिखर नेता मानंकु प्रश्न पचारंतु आश्चर्यर कथा जम्मू काश्मीर रे दलित भाईटी एससी एसटी भाईटी जेते भी पढ़ाशुना हो डॉक्टर इंजीनियर हो सॉफ्टवेयर इंजीनियर हो किंतु जम्मू काश्मीर सरकार रे सी केवल सफाई कर्मचारी मेहनतर भंगीर काम करिवो एहा की प्रकार न्याय एहा की प्रकार संविधान एहा की प्रकार जय भीम रो भाईचारा आपण माने ए हारामिखर दलित नेता मानंकु प्रश्न पचारंतु जते बेले भी मुस्लिम भाईजान मानंको द्वारा दलित मानंको परे अत्याचार हुए लिंचिंग हुए दलित झील बो मानकर अत्याचार हुए भीड़ द्वारा बलात्कार हुए ए हारामिखर दलित नेता माने मुहरे फेविक्विक लगे नीरव रुहंती एहा कौन जय भीम रो भाईचारा एहा कौन दलित मानंकु उचित न्याय दबा एहा कौन बाबा साहेब आंबेडकर न्याय व्यवस्था आपण माने ए दलित नेता मानंकु थरे प्रश्न करंतु एहा केवल भारतर गोटिए घटना नुहे सारा भारत वर्ष रे भाईजान मुस्लिम मानकर जेतेबेले संख्या अधिका हुए एमाने केतेबेले दलित शोषित पीड़ित वंचित एससी एसटी देखी दया करंतिनी एमाने गोटिए जिनस देखंती ये हिंदू ना आउ किछि से मुर्शिदाबाद हो से काश्मीर हो से संबल हो भारतर काश्मीर हो जेकोसी जगार केवल धर्म देखी हिंदू मानकर सर्वनाश हुए सेतबेले जय भीम भाईचारा सर्वधर्म समभाव बाबा साहेब किसी भी काम दिएनी बाबा साहेब आंबेडकर कहिथिले भारतर कौनसी भी मुस्लिम देशभक्त नुहंती से विभाजन को केबे भी स्वीकार करिबे नहीं जे पर्यंत भारत रे गोटिए भी मुसलमान अच्छी पाकिस्तान ले गोटिए भी हिंदू अच्छी से विभाजन को केबे भी स्वीकार करिबे नहीं धर्माधार रे भारत मातार खंडित होउची यदि धर्माधार रे भारत माता अलगा होउची तबे कोन पाई विभाजन होबो आ भारत रे गोटिए भी मुस्लिम रहिबे पाकिस्तान ले गोटिए भी हिंदू रहिबे सहीति पाई तो 20 लाख हिंदू मानकर नरसंहार रे पाकिस्तान विभाजन हैला ए जिहादी मुस्लिम माने 20 लाख हिंदू मानकर नरसंहार कला जाति आधार रे जनगणना भारत पाई हिंदू समाज पाई सुस्थ समाज पाई भारतर विकास पाई सदा सर्वदा विपद सृष्टि करिवो जय भारत जय सनातन वंदे मातरम।